तहीं मोर सोना, पहली खाना पीना होना, ओकर बाद इंटरव्यू होना। तो आईफोन ले डारे भाई। हे प्रभु जगन्नाथ। दीनानाथ। तहीं मोर सोना में, तहीं मोर सोनाली है। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहली सीजी नरेश ला आप मन सब्सक्राइब कर लो। हम बबलू भैया के जय जोहार है और गढ़कलेवा में जबरदस्त आहार है। अउ तहीं मोर सोना। तहीं मोर सोना के लाजवाब। मैं इसमें अपने पूरे पैशन के साथ आई हूँ। मुझे चुनौतियों का सामना करना बड़ा मजा आता है। क्या बात। एक चुनौती करके मैं खुद को शाबाशी देती हूँ, खुश होती हूँ और अगली चुनौतियों के लिए तैयार होती हूँ। टारगेट पे रहती है मैम। अगला तैयार, चुनौतियाँ लाइए, दीजिए। चुनौतियाँ किसी भी काम में किसी को भी होगी, आपको होगी, इनको होगी, मुझे होंगी। जी, जी। बस काम में यही तो आगे बढ़ना जिंदगी है, बोला जाए। जिंदगी ही चुनौतियों से भरी है और मजा भी तभी आता है, नहीं तो फिर मजा क्या जिंदगी का। जा भाई, जल्दी इंटरव्यू ले ले। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। हो संगवारी हो, एक फिल्म आत हे, अब ओकर बारे में तो चर्चा सबो जगह है, लेकिन आप मन ला फिल्म के कलाकार मन ला अपन चैनल के माध्यम से लेके आए हन और वो अपन फिल्म के बारे में बताही कि ओकर फिल्म कैसे हटके फिल्म है, ओमा का खास बात है। और हर कलाकार मन, हर प्रोड्यूसर, डायरेक्टर मन सबो झन कहिथे कि हमर फिल्म में बहुत कुछ खास है करके। तो वही खास बात ला हमन हा तहीं मोर सोना के जो टीम है, फिल्म के हीरो है, हीरोइन है और ये फिल्म के प्रोड्यूसर है, ओकर से गोठ बात करबो और सब कुछ ला जानबो। ओकर पहली आप मन ला बता देना चाहता हूँ कि आप मन अभी तक अगर चैनल सब्सक्राइब नहीं करे, फटाफट सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो और आगे चलथन हमर मेहमान के साथ। सबो मेहमान के हमन हा स्वागत करथन। आप सबके जय जोहार। जय जोहार। सबो दर्शक ला जय जोहार। ये जो हमर फिल्म, वैसे तो जैसे भैया बोलिस कि सब ला लगथे कि ओकर फिल्म जो है बहुत बढ़िया है, अलग है, तो डेफिनेटली हर कोई मेहनत करथे, सब कोई लगथे। लेकिन आप मन अगर हमर बात में विश्वास नहीं होही, जैसे अदर चैनल में देखे हो, तो हमर एसआर सिनेमा चैनल में जाके हमर टीजर ला भी देख सकते हो। टीजर देखे के बाद आप ला पता चल जाही कि हमर फिल्म वाकई में सस्पेंसफुल हवय कि नहीं। जी, तो हमर जो फिल्म जैसे जनरली आपे मन के जो डिमांड हवय, तेला ध्यान में रखते हुए बनाए हन। जैसे कि सबके ये रहा कि कमेंट रहा है, जितना भी कम मूवी हवय, ओकर सॉन्ग हवय, तो सबके कमेंट रहा है कि एक आप सिर्फ लव स्टोरी छत्तीसगढ़ में, कोई दूसरा स्टोरी नहीं है का? बिल्कुल, हमेशा से दर्शक मन के मांग रही। जी, तो मांग ला देखते हुए हमन जो है ये फिल्म कॉन्सेप्ट जो हमर जो सस्पेंस थ्रिलर कॉमेडी से भरपूर मूवी है, जेमा आप मन ला सस्पेंस के साथ साथ कॉमेडी, ऐसे ऐसे कॉमेडी मोमेंट मिलही, जेन आप सब ला हंसी मजाक, हंसाए गुदगुदाए बर मजबूर कर दिही। मैम, आप मन के भी स्वागत है। मैम, सबले पहली तो आप ला बहुत बहुत स्वागत है, काबर कि पहली बार हमर चैनल में आप आत हो और एज ए प्रोड्यूसर बहुत कम ही दिखथे महिला मन। जी, तो आप मन के स्वागत है। का कहना चाहो सबसे पहले आप मन, मैम सोनाली मैम? जी, सबसे पहले आप सब ला जय जोहार, जय जोहार नरेश जी। जी, धन्यवाद। आप मन के चैनल के माध्यम से हमन ला बहुत ज्यादा एक अलग हाइट मिलथे, काबर के हमर एक एक बात, एक एक गोठ आप मन अपन चैनल के माध्यम से हर दर्शक मन तक पहुंचात हो। सबसे पहली ओकर सेती हमन आपके धन्यवाद करतन, दिल से शुक्रगुजार हन। त फिल्म हरे जो 6 अक्टूबर के आप मन के नजदीकी सिनेमा घर में आथे। बहुत ही अच्छा फिल्म है, सस्पेंस के साथ में ये फिल्म हमन आप मन के सामने लाथन। तो फिल्म में जो है मोर, मतलब जो कैरेक्टर नेम है, नाम है, वो है तनु। और तनु के साथ में ये जो तनु है वो ह आप मन ला दिखही एक पत्रकारिता के रूप में। तो बहुत ही अच्छा मोर किरदार है, आप मन ला देखे ला बहुत ही अच्छा लगने वाला है। क्या बात। अच्छा, ये फिल्म के जैसे टाइटल हवे तहीं मोर सोना करके और आपके नाम है सोनाली सहरे। जी। तो सोना और सोना, सोनाली, ये कुछ कॉम्बिनेशन। कॉम्बिनेशन। जी हाँ, एक्चुअली मैं ये बोल सकत हूँ कि अब बाकी का सोच के हमर प्रोड्यूसर मन, डायरेक्टर मन रखे हवे ये नाम हा, वो तो उतना मोला आइडिया नहीं है। कि ऐसे तो नहीं है, संजय भैया फिल्म पहले से स्क्रिप्ट रही संजय भैया के, तो सोना, तहीं मोर सोना नाम है और चलो ना, क्यों ना सोनाली सहरे दिखत हे बढ़िया, है ना, तो वैसे भी फेमस है, तो ये ले लिया जाए नाम के साथ। नहीं, ऐसा नहीं है, ये एक्चुअल में का स्क्रिप्ट जो है हमर हर्षा सरफे भाई बना रहिस, बोला ठीक है, हमन बैठ के थोड़ा सा तोड़ मरोड़ करें, जैसे अपन जो ऑडियंस अब है छत्तीसगढ़ में एकदम हाई लेवल के ना करते हुए एक सस्पेंस, जो अभी जो ट्रेंडिंग चलत हे, तेकर से हटके बनाए हन। जो हाँ, टाइटल मोर रखे हे, तो टाइटल जो मैं रखे हूँ, वो जब पहली बार हमर मोर नायिका के बात होइस, तो बोलथे कि नाम तो बहुत पसंद आया सर मेरे को और मेरे मम्मी को भी, बोले। तो वो जस्ट काबर नहीं पसंद आही, काबर कि मोर नाम के ऊपर मोर फिल्म के टाइटल हरे, तो लेकिन ऐसा नहीं है, लेकिन ऐसा नहीं है, इनके नाम के ऊपर नहीं है। एक्चुअल में अपना फिल्म को दर्शाता है। और इसको जानने के लिए अभी तो मैं रिवील नहीं कर सकता जो भी अपना क्या स्टोरी है। इसको देखने, मतलब जाने बर जब सिनेमा घर में जाए लागी, जी, जी। तब जाके आप लोग पता चली कि फिल्म के टाइटल तहीं मोर सोना काबर है। काबर है। जी, जी। मैम, आपका स्वागत है, एक बार अउ फिर से स्वागत करत हन। धन्यवाद। जी, धन्यवाद। का कहू आप एज ए एक महिला होके, है ना, आप फिल्म प्रोड्यूस करत हो और कतका अभी तक के चैलेंज आप फेस करे हो शुरुआत से लेके अभी तक, और फिल्म में का खास बात है जेन ला आप मन लेके आत हो दर्शक तक कि हमर फिल्म देखना है करके? जी, बताते हो। राम राम, जय जोहार। मेरा नाम सृष्टि अग्रवाल है। अभी मोला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आवत है, लेकिन समझ में बढ़िया आवत है और सीखे के कोशिश करत हूँ। जी, मैम। मैं निर्माता हूँ इस पिक्चर की, इसे मैंने आधे रास्ते से जुड़ी हूँ इस पिक्चर के साथ। जी। मगर इस फिल्म की आप भी जानना चाहेंगे अलग क्या है, विशेषता क्या है। जी। तो ये मैं ही नहीं, हमारे अभिनेता अभिनेत्री ही नहीं, ट्रेलर से आपको खुद लगेगा कि ये सस्पेंस है। इसमें आप मजबूर हो जाएंगे, जिज्ञासु हो जाएंगे सोचने पे कि पिक्चर में अभी ये हो रहा था, अब ये हो गया, जी, वो वहां से जुड़ गया, कैसे जुड़ गया, तो वो आपको बहुत जोड़े रखेगा पिक्चर से पूरे समय। जी। और जैसा आपने कहा, ये मेरी पहली फिल्म है और औरतों का छॉलीवुड में अभी हो ही रहा है, सब आ ही रही है, धीरे धीरे सबकी बढ़ोतरी हो रही है। तो निर्माता के रूप में ये मैं अपनी जिम्मेदारी समझती हूँ कि सिनेमा बहुत ही ताकतवर माध्यम होता है कोई भी मैसेज को समाज तक देना। समाज तक पहुंचाने का, मनोरंजन के साथ। जी, जी। वरना बोरिंग भी बहुत इजीली हो जाता है। बिल्कुल। ये सिनेमा नहीं करता। जी। सिनेमा समझाता भी है और मजा भी दिलाता है। तो मेरी कोशिश यही रहेगी कि मेरे आगे के सफर में मैं ऐसा ही कंटेंट लाऊं जो आप दर्शकों को पसंद आए और मजा आए। जी, अच्छा, संघर्ष की बात अगर करें तो हाँ। कैसा टाइप का रहा एक्सपीरियंस अभी तक का, अगर कुछ देखा अभी तक चुनौतियों का भी आपने जिक्र किया, चुनौतियां हुई हैं, बिल्कुल हुई हैं, बट क्योंकि ये मेरा मन है, मैं इसमें अपने पूरे पैशन के साथ आई हूँ, मुझे चुनौतियों का सामना करना बड़ा मजा आता है। क्या बात। एक चुनौती करके मैं खुद को शाबाशी देती हूँ, खुश होती हूँ और अगली चुनौतियों के लिए तैयार होती हूँ। टारगेट पे रहती है मैम। अगला तैयार, चुनौतियां लाइए, दीजिए। चुनौतियां किसी भी काम में किसी को भी होगी, आपको होगी, इनको होगी, मुझे होंगी। जी, जी। बस काम में आगे बढ़ना है। बोला जाए। जिंदगी ही चुनौतियों से भरी है और मजा भी तभी आता है, नहीं तो फिर मजा क्या जिंदगी का। अच्छा, ये फिल्म के बात करिए अगर सर, गाना के, गीत संगीत के बाद कतका कन गाना आ चुके हैं सोशल मीडिया में और कैसे वो गाना मतलब दर्शक पसंद करत हे? जी, हमर ये जो मूवी में छह गाना है, जेमा के चार गाना हमर एसआर सिनेमा चैनल में आगे, जेन ला सबो जनता जनार्दन के प्यार मिलत जात है। अब नया चैनल के हिसाब से बहुत बढ़िया रिस्पॉन्स अब अभी डेट में ट्रेंडिंग में आगे हमारा टाइटल सॉन्ग जो है। जी। और सबके रिस्पॉन्स, जैसे कि अदर के में जो अपन कमेंट देखथन, जो नेगेटिविटी के भंडार रहिथे, लेकिन बाय डिफॉल्ट हमर में नेगेटिविटी आप मन चैनल में देख सकते हो कि एक भी नेगेटिविटी कमेंट नहीं है। यानी दर्शक ला ध्यान में रखते हुए वैसे टाइप के गाना के शब्द और गाना ला वैसे तैयार करे गए हैं। जी, जी। ये सब ला बिल्कुल ध्यान में रखते हुए करे गए हैं। और जो मतलब सब झन ला पसंद आवत है हमारी जो फिल्म है। जी। अच्छा, ये फिल्म हा कब आथे तो दर्शक मन तो बहुत झन जान चुके हैं, लेकिन अउ का विशेषता है जो दर्शक हा देखे बर आए यहाँ तक और ये फिल्म मतलब अपन मया दुलार दे, ओकर बारे में कुछ विशेष? अब विशेषता जैसे कि मैं बताया, मोर नायिका बताइस, हमारे प्रोड्यूसर मैडम बताइस है कि सस्पेंस थ्रिलर है, सस्पेंस थ्रिलर है, साथ में कॉमेडी घलो है। मतलब ये जो मूवी जो है, जैसन वो मन के मांग रहिस हमर जनता के, ओकरे अनुरूप हवय। तो भाई जैसन ओकर मांग रहिस है, तो हम उम्मीद करथन कि वो सब आही कि वो जैसे वो जो मांग करत रहिस तेन हमन प्रेजेंट करन, पोरसे हन, तो आगे आके बढ़ चढ़ के देखही और हम सब ला मया दुलार दिही, ताकि हमर मनोबल बढ़ही और साथ में हमर प्रोड्यूसर मैडम के भी मनोबल बढ़ही। तो जैसे हमन ला जो चांस दे, तैसने हो सके दर्शक के बीच में भी कोई होही, कोई कलाकार होही, जेन ला भी चांस जैसे चाहिए होही। नहीं तो का है, बीच में कमेंट भी देखन कि क्या वही बस छत्तीसगढ़ में कोनो कलाकार नहीं है का, तो ऐसा बहुत सारा चीज आत रहिस है, जैसे मतलब मद्देनजर रखते हुए मतलब ये प्लान करे गए हैं। तो कॉन्सेप्ट भी नया है, अपन जोड़ी भी नया है, तो डेफिनेटली जो डिमांड रहिस है, मांग रहिस है दर्शक के, तो सब ला पसंद आही। जी। अच्छा, बात करिए फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ होए है और गाना तो जो सिंगर मन गाए है ओकर बारे में बता दे, कौन कौन गाए है? हमारे ये जो मूवी के जो ऑलमोस्ट शूटिंग ड्रामा पार्ट जो है बलौदा बाजार में, बलौदा बाजार जिला बने के बाद ऐसे पहली फिल्म है जोन हर का बोल, हाँ, जो मुहर तक साथ साथ पूरा शूट हुए है। जी, जी। सिर्फ सॉन्ग बस ला अपन कुछ सॉन्ग ला बागबाहरा एरिया और कुछ ला नया रायपुर में करे हैं। और एमा के जो चार सॉन्ग में स्वर दे है अपन सुनील सोनी भैया और ओकर साथ में चंपा निषाद, रानी वैष्णव, शर्मिला विश्वास और एक सॉन्ग ला अपन अनुराग शर्मा, मतलब अपन छत्तीसगढ़ के दिग्गज दिग्गज जो सिंगर हे वो अपन आवाज ला दे हवय। जी। जी, जी। मैम, आप संजय भैया के साथ में, जो संजय सर हे, उखर साथ में जो आपकी जोड़ी बने हे, हाँ। कैसे केमिस्ट्री रहिस आप मन शूटिंग के दौरान में, का कुछ यादगार पल आप मन बताते हो, कैसे रहिस माहौल? माहौल तो बहुत अच्छा रहिस, काबर के हमर मन के जब स्टार्टिंग से, जब पहली बार बात हुई, तब से लेकर के आज तक हमर मन के ट्यूनिंग बहुत ही अच्छा है। जी। थोड़ा सा नोक झोंक तो हर फिल्म में होबे करथे, वो तो काबर कि तैं अइसे काबर करे हस, मैं अइसे काबर करे हँव, ये चीज तो होबे मतलब करथे। घर में तीन चार थारी बर्तन रही तो ठुकुर ठुकुर लगही तो आवाज तो आही वाले बात है। बस, बस, तो यही चीज। बाकी ऐसे एकदम माइंड में ले वाले ऐसे कोनो बात नहीं है। जी। बस ऐसे ही, सर, ऐसे नहीं है, ऐसे नहीं है। ऐसा नहीं है। एक्चुअल में का है, जब शूटिंग चलत रहिसे, एक तो इतना पसीना आवत रहिसे, तो जे टाइम मोर परफेक्ट शॉट जावत, ते टाइम मैं एकर निकाल, तो मैं बोलूँ, "भाई, क्या कर रहे हो यार? एक तो इतना पसीना आ रहा।" मतलब, तो ये ऐसा नोक-झोंक काफी हुआ है शूटिंग के टाइम। एक तो उतना, मतलब, जून के टाइम पे अपन सॉन्ग का शूटिंग किए थे। अरे, गर्मी बोलते जून के समय में, हाँ। बस, बस, ऐसे कुछ कुछ है जो नोक झोंक होए है। जी। बाकी बहुत अच्छा से सभी शॉट को हमन दे हन और बहुत ही अच्छा अच्छा उसमें है कि अब यादगार पल अगर बोला जाए तो हमर मन कॉलेज वाले जो बैठे थे हमन और ये अपन दोस्तों के साथ में, अपन मतलब मोर को-एक्टर है संजय सर, अपन दोस्तों के साथ में ऐसे बैठे रहे और मैं हा आथों और बोलथों कि ये का होगे, एकदम सैड रूप में यहाँ बैठे हैं और ये का होगे, तुमन ऐसे काबर बैठे हो, ऐसे करके। तो ये मोला बोलथे कि भाई, ठीक है, आप मन, नहीं, तोला का करना है, हमन ऐसे बैठे हैं, ठीक है, अब चलो चलते हैं, ऐसे करके, मतलब कुछ है उसमें यूनिक वाली चीज, यूनिक वाली चीज है जो आप मन, मतलब फिल्म देखहू तो आप मन ला ज्यादा अच्छे से समझ में आही। मतलब थोड़ा बहुत रिसाए के बुता तो चलते रहिस, लेकिन ज्यादा रिसाए वाले बात नहीं है। हाँ, नहीं, नहीं, नहीं। ये हल्का फुल्का होए है, जी, जी। बाकी और कुछ नहीं। बाकी तो बहुत अच्छा ट्यूनिंग है हमन के और बहुत ही अच्छा से हमन फिल्म ला शूटिंग करे हन। बहुत ही अच्छा आप मन के जो, अगर आप मन ला ज्यादा देखे ला मिली तो हमारे जो सॉन्ग रिलीज हो गए हैं, जी, जी। तो ओला देख के भी आप मन ला ज्यादा समझ में आही कि हमारे मन के ट्यूनिंग कितना अच्छा रहिसे। जी। अच्छा मैम, आप बताते हो, फिल्म के तैयारी आप मन कैसे करत हो? फिल्म तो लगना चाहिए 6 तारीख को, ओकर प्रमोशन कहाँ कहाँ लोगन मन देख सकत हे? ओकर गाना, गीत, संगीत आपके कोई चैनल होही तो वहाँ पे, हाँ। ओकर बारे में आप बताते हो। ऑनलाइन हम सबसे जुड़े हैं। आप यूट्यूब में एसआर सिनेमा ढूंढिए, हमारा लोगो लगा है, हमारे पोस्टर्स में भी सब में लोगो है, इंस्टाग्राम में भी एसआर सिनेमा 2023 है। आप जाइए, ऑनलाइन आप सबको मिलेगा और आप ऑनलाइन हमसे जुड़ते रहिए। जो रोज हो रहा है, हम जहाँ जा रहे हैं, वो भी आप चैनल में जाइए, पेज में जाइए, हम सारी अपडेट सब वहीं देंगे। बिल्कुल, अगर मैम के कहना है कि सबो जगह सोशल मीडिया में एसआर सिनेमा के नाम से है, तो बिल्कुल आप मन वहाँ जाके गीत संगीत ला सुन सकत हो। जो भी अपडेट आथे, पोस्टर वगैरह वगैरह, वो सारा चीज वहाँ भी मिल जाही और साथ ही साथ सीजी नरेश में घलो मिलही। संजय भैया, कुछ कहना चाहते हैं? तो ये जो ऑनलाइन के साथ साथ हमन ग्राउंड प्रमोशन भी चालू कर दे हन। जी। हमन गांव गांव में जहाँ भी गैदरिंग होथे, बकायदा प्रोड्यूसर मैडम के सपोर्ट से हमन पूरा हमर टीम जा जाके सबसे अपील करत हन कि भाई, आप मन के जैसन जो मांग रहिसे तैसन फिल्म बनाए हन, तो आप सब बिल्कुल देखे बर आओ, ऐसे करके न्योता भी देवत हन। जी, जी। और आप मन के चैनल के माध्यम से भी सबो जनता जनार्दन ला न्योता देवत हन कि 6 अक्टूबर के भुलाहू झन, देखे बर जरूर आहू, तही मोर सोना। क्या बात, तही मोर सोना का। अच्छा, ये जैसे कतको दर्शक मन रील वील अगर बनाथे, तो आजकल इंस्टाग्राम में रील बनाथे, तो कोलैब के बात करथे या सर्च के बात करथे, तो कैसे कर सकत हे? आप मन ला आईडी बता दे। तो इंस्टाग्राम में आप मन जितना भी हमर सॉन्ग आए हवय, जैसे कि होगे मैं तोरे दीवाना, ले जा ले जा ना मोरे नवाब, तही मोर सोना टाइटल सॉन्ग, और अंगना दुआरी करके सॉन्ग है, अंगना दुआरी होगे बहिनी तोर बांटा। तो ये सब जो है, इसमें से अपन रील बना के हम सब लोग टैग कर सकते हैं। जैसे मोर इंस्टा आईडी हवय संजय साहू ऑफिशियल, और अपन नायिका के हवय सोनाली साहू 04, और हमार जो मूवी के जो प्रोडक्शन के हवय एसआर सिनेमा। जी। तीनों जगह पोस्ट कर सकते हैं। जी हाँ, तो ये बहुत ही अच्छा सॉन्ग है, तीनों सॉन्ग। अगर आप मन ला सॉन्ग नहीं मिली तो आप मन हमर आईडी मा, मतलब मोर आईडी सोनाली सहारे 04, मैम के आईडी है, सर अपन आईडी बता चुके हैं, तो आप मन जाओ और वो आईडी मा आप मन ला सॉन्ग मिलबे करी और वो सॉन्ग से आप मन रील बना सकत हो और हमन ला कोलैब कर सकत हो, टैग कर सकत हो। क्या बात है। तो संगवारी हो, अभी हमन हा फिल्म के कलाकार तही मोर सोना की टीम से हमन बात करे हन और बहुत सुग्घर सुग्घर जानकारी हमन इकट्ठा करेन। और अब आपके जिम्मेदारी बनथे कि आप 6 अक्टूबर के आपके अपन नजदीकी सिनेमा हॉल में पहुंचना है और जो फिल्म है, जो नवा पेयर एक बार फिर से दिखत हवय, वो मन ला आशीर्वाद देना है, ओकर फिल्म देखना है और कैसे लगत है तेन ला बताना घलो है सोशल मीडिया के माध्यम से। तो जाते जाते मेहमान मन से हमन विदा लेथन और यही आशा करथन कि आप मन 6 अक्टूबर के बिल्कुल मिलहू। और जाते जाते आप मन कुछ दर्शक मन ला कुछ संदेश देना चाहो मैम, सबसे पहले आप अपील करना चाहो, संदेश देना चाहो। 6 अक्टूबर को आप सभी अपने नजदीकी सिनेमा घरों में जरूर जाएं और इस नए प्रयोग को अपना आशीर्वाद और मया दें। धन्यवाद। जी, धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ सोनाली सहारे। 6 अक्टूबर को मोर फिल्म आवत है, जेकर नाम है तही मोर सोना। तो संगवारी हो, बस यही चाहूँ, हमर मन के जोड़ी पहली बार आप मन ला देखे ला मिली। और ऐसे तो मैं हर कलाकार के साथ में मैं हा काम कर चुके हूँ, और ये जो कलाकार है, मतलब संजय सर के साथ में मोर जो जोड़ी है, वो पहली बार आथे आप मन ला बहुत ही एंटरटेनमेंट करे बर। तो संगवारी हो, आप मन आओ और ये पिक्चर ला जरूर देखो। 6 अक्टूबर के आप मन के नजदीकी सिनेमा घर में आथे, मैं भी आहूँ आप मन के संगरा में बैठ के हमन पिक्चर देखबो। जी, संजय भैया। आप सब्बो जनता जनार्दन ला मोर झारा झारा नेवता है कि 6 अक्टूबर के भुलाहू झन, देखे बर जरूर आहू अपन नजदीकी सिनेमा घर मा तही मोर सोना। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वीडियो ला का करना है, आप ला लाइक करना है और ये वीडियो ला फिर जगह जगह बहुत भेजना है, आपके फ्रेंड सर्कल में भेजना है, व्हाट्सएप ग्रुप में फैला देना है और सब ला बता देना है कि फिल्म आथे 6 के, जेकर नाम जैसे बताइस हवय, तही मोर सोना। हाँ, वही हरे, तही मोर सोना। अउ हाँ, एक चीज अउ सबसे इम्पोर्टेंट चीज आप मन भूल जाता, सब्सक्राइब करे बर भुला जाता, तो ओला सब्सक्राइब घलो कर दू। और आप सब मेहमान के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद नरेश जी। देखे बर आहू, झन भुलाहू, 6 अक्टूबर के तही मोर सोना।